आज हम पलकेर वात मलकेम केते हुए जो मलक छी हातणी, हातणी आज हमूलाल महाराजेर जात्रान आये ते। आपण जो घणे आपण भारत देशेती लोक ओर माई आपणो एक भाई आमेलो छ गोवाती। भिया, जय सेवालाल भिया। जय सेवालाल, जय सेवालाल। भिया, तमार ओळख दो दुनियान भिया। मार नाम सुरेश राजपूत। हाँ भिया। म मूल तांडो कोकानायक तांडेरो, ओन धर्मनगर भी कच, हाँ। बागलकोट डिस्ट्रिक्टे माई। हाँ भिया। म गोवा माई जान त गोवारो निवासी छु। 56 वर्ष वेगे, अबे म गोवा माई रेरो छु। अन गोवा माई रेन गोर समाजेर एक कार्यकर्ता केन गोर समाजेन संगठित करेरो। अन आज ऑल गोवा बंजारा समाजेरो वर्किंग प्रेसिडेंट भी हाव। अन राष्ट्रीय बंजारा परिषद गोवा राज्यरो एक प्रेसिडेंट भी हाव। भिया, आज जो काय बार तम गोवा माई आपण समाजेर लोक मिनिमम कतरा विये? अब कर्नाटक माई 40 लाख छ जो, वत कतरा विये भिया? मिनिमम जो वतेर रहवासी छ आज गोवा माई, हाँ भिया। वो कमीत कमी लाख, 1.5 लाख माणस। हाँ, हाँ। 2 लाख तो नहीं कम से कम। हाँ, भिया, आज जो आपण गोर समाज भिया एकता छ क छेनी भिया? गोर समाजे माई एकता छ केरो एको घण गलत वेजाय। का कतो गोर समाज माई, गोर समाज जो छ, हाँ भिया। ई विंगडित, यानी कि दुसर दुसर वनेर विचार रकाडेवाळो समाज वेगो छ आज। फिर भी भिया, आज काय बात जो आपण समाज मिनिमम काय बात कर्नाटक काय बात पहिला 10 MLA, 9 MLA जिताते ते। अबे बारी खाली केवळ 7 MLA जिते छ। ओर माई काय बात कर्नाटक माई एकच एक काँग्रेस भी जितो तो बाप रुद्रप्पा लमाणी केन। आमेले प्रकाश राठोड जको एक सिद्धरामय्यारो बलई भंट वेतो। हम सोचे ते कि आज हम KT राठोडेती पकडन अबेर देखेचा भिया, कोई भी एक मिनिस्टर देते ते कर्नाटक माई, हरेक बारी मिनिस्टर देते ते। अब आज जो आज आप कर्नाटक माई काय बात मिनिस्टर बली कोनी भिया, कर्नाटक गोरमाटी तम काय कोचो भिया समाजेन? आज मन वालन सुसकोण वात छ कि गोर भाई एक वेन आज इलेक्शनेर वेळे माई से एक हुए ते, वनेर एकच नारा वेतो, BJP हटाओ, तांडा बचाओ। हाँ। ए प्रकार वो दकाळन दिने कि हम से एक छा केन। हाँ। एक छा केन दकाळन BJP न हटाए आणि काँग्रेसेन एक सत्ताम लाए। आज देखू कतो जो काँग्रेस एकमेव आपणो जो MLA Rudrappa लमाणी जो बीदर डिस्ट्रिक्टेती, का हावेरी, हावेरी, हाँ, हावेरी, हाँ। डिस्ट्रिक्टेती, हाँ। वो चुनाव लढो आणि वत जीतन आयो। आज वनेन आज हरेक प्रांते माई हरेक जातेवाळेन एक एक मिनिस्ट्री दिने छ, पण आज गोरूनच ई मिनिस्ट्री आपण दिने कोनती। एर कारण एक तो हई विय कि जो आपण खरगे छ, ई ऑल इंडिया काँग्रेसेरो जो प्रेसिडेंट छ, येनेर काई तो ओमा विचार विय कि गोरून दूर रकाडेरो ये सत्ता माईती, ऊ विचार वे सकच। फिर भी ई भी विचार वे सकच कि आपण गोर एकत्र छ क छेई, येन भी वनेरो सहन शक्ति काई छ, येन भी देखा कन वनेर विचार वे सकच। ये रात मुन आयज काळेम तमेन अगर दकाळन दियेर, जे प्रकार तम आज राज्यसभा इलेक्शने माई दकाळन लोकसभा चुनाव मा आंग भी। आंग आवरो छ, हाँ, आंग आवरो छ, हाँ। लोकसभा इलेक्शन आवाळो छ, हाँ। 2024 माई। हाँ। जना तम तमार एकत्र दकाळिया करन ई जवाबदारी तम ले लेनो। काँग्रेसे मुंडा काई तो पट्ठ बांधन बेसे भा, कतो काई न काई तमार ये माई वो म्हणणे करन, काई तो काई आपण प्रकाश राठोड साहेबेन रकानी या रुद्रप्पा लमाणी साहेबेन रकानी आपण मिनिस्ट्री मळ सकच आणि मळणू ई आपणो हक्क छ। हक्क छ, हा, ई हक्क छ। का कतो आपण वनेवास लढमेले छा। 35 लाख लोक वोट घाल भिया, जो आपण वन साइड वोटेती काय बार वो कम से कम 60 मनक्या काय बार जीते भिया, 60 मनक्या, केवल 800, 500, 700 वोटेती। वो खाली गवर्नमेंट, आपण जो गोरमाटी वोटेती, वो बदले आपण कतरा इम्पॉर्टंट वोटेती, जको अब गवर्नमेंट मान लेई छ, पण काय बार आपणेन हक्क मळ कोनती, तो मिनिस्टर पदवी मळी कोनती, वो बदले तम काय कोचो समाजेन? आज वनेन कळन आवगी छ, हा। आज कमीत कमी 60 जागा पर, हा, जो काँग्रेस जीतन आये छ, हा, हा। वने मार्जिन वोट जो वेतो, हा। 700, 800, 900, 1000 माई वेतो। हा। यानी कि कहीं न कहीं गोर समाज ये अकस्मातागी वत BJP घाली वेतो काय बार? BJP घाली वतो, वो totally 60 MLA BJP। हा, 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 वत। आणि वो वत हक्के मजी वोट उठी। हा, 120 सीट। कहीं न कहीं आज, हा, एक काँग्रेसेन, हा, दुसर भी दुसर बी जातेवाळ केरेच, हा, की ये माई हमारो घणो मोटो हात छ। हा। पण मार केणो छ, हा, ये माई सेती मोटो हात छ, पण गोरूरो हात। हा भ्या, हा भ्या, हा भ्या। पण ई गोरूरो हात रेता वनेरो साथ देता, ई, हा, हात आपणेन साथ दिनो कोनती। हा भ्या। तो जेरवास, हा, कळकळीरो विनंती छ गोरू ढाई। हा। एक वेजाव, नेक वेजाव, आग आवजे काळेम, हम कुण छ काई पण ई दकाळ देजाव। Thank you भ्या, तो भगवान धन्यवाद भ्या। जय सेवालाल। जय सेवालाल, thank you भ्या, बहुत शुक्रिया भ्या, thank you.